नमस्कार मेरे इंस्टाग्राम फेसबुक के बंदर छपरी नल्ले साले बेरोजगार। और कौची बोलता था पुनीत सुपरस्टार। ये जो मेरा गमछा है ये बिहार का सबसे फेमस गमछा है, ये मेरा 7,000 करोड़ का गमछा है। अरे बाप रे बाप, अरे बाप, अरे बाप, अरे बाप, चलो भैया। आई रे। हाँ। हमर मोबाइल का छुआई रे। पढ़े लगी? पढ़े लगी छुआई तू मार के दहिया बे तो देबू समझ ले। आ छुआई तो ठीक हो, पढ़ ना पढ़ाल करो ना में कौची कौची देखते रही रे अलर बलर चीज। राम ननन चार बत्तर बैठल हली हम। हाँ। जैसे मोबाइल खोलते हैं उसमें कैसा कैसा चीज दिखाता है। राम राम राम, लग रहा था कि हमको मोबाइल के तू पटना जंक्शन बना दिया, 10 नंबर प्लेटफॉर्म बना के रख दिया। मार के लग रहा है कि तुमको दहिया सौंट दे। हम सही बोल रहे हैं भैया, हम पढ़ने के लिए लिए थे। हम कौची पढ़ रहा था रे? हम उस पर प्रजनन प्रक्रिया पढ़ रहे थे। कौची के कौची के रे? मेढक बैंक के। तू बैंक के प्रजनन पढ़ रहे हैं कि मानव के रे? अरे भैया सही बोल रहे थे। सही बोल रहे हैं। उसको मैं कभी कभी दिखावे लगता है, सजेस्ट करता है। कभी कभी कैसे दिखावे लगता है? अरे हम देखता है ना, दिखाता है यही सब देखता एकदम। राम राम राम, संस्कार विहीन हो गया तुम। अरे नहीं भैया हम सही बोल रहे हैं, हम बैंक के प्रजनन प्रक्रिया देख रहे थे, मानव के प्रजनन प्रक्रिया नहीं देख रहे थे। तो ओकरा में कैसे दिखा रहे है? अब हमको क्या पता? तोरा पते ना। अभी तो 3 दिन पहले दिए थे ना मोबाइलवा, तो उसको मैं दिखा रहा था ना कि आपके 2 किलोमीटर दूर के दूरी पर ना बहुत सुंदर सुंदर स्त्री महिलाएं रहती हैं। 2 किलोमीटर दूरी पर? हाँ। कन्ने रे? अब हमको क्या पता, उसको मोबाइल में दिखा रहा था तो हमको। हाँ तो तू तू वही सब देखता है? नहीं भैया हम नहीं देखते हैं। तो तू बता कैसे रहा है? काहे कि उस दिन दिखा रहे थे हमको भी। चलो वो सब फालतू बात मत करो, हमको उल्टा फुल्टा चीज में मत फसलाओ, फुसलाओ, समझा? हमको बताओ तुम उसमें काहे सब चीज देखता? तुम बढ़िया चीज पढ़ाई का नहीं देखता, वो सब गंदा गंदा चीज देखता रहे। ये भैया हम कसम बता रहे, विद्या कसम, समझा? हम अब उसमें अच्छा अच्छा चीज देखते हैं। तो पागल कहीं का लैकन बुतरू देखेगा, मोबाइल खुल जाता है, कभी लैकन बुतरू ले लेता है, वो सब चीज देखेगा, कहाँ सीखेगा? हमको क्या पता कहाँ सीखा, हमारा गलती थोड़ी है। अश्लील अश्लील चीज खाली देखते रहता। कैसे उसमें आया, कैसे था हमको ये बताओ, उतना अश्लील कैसे आ गया? ये भैया हमको लग रहा है कि मोबाइलवा हम लोग के बात सुनता है। अच्छा। हाँ हाँ, हम लोग जो चीज बतियाइएगा वो चीज सुनेगा। इसको ऐसा फंक्शन है। ए रमे। हाँ जी, ओकरा एआई कहा है, आर्टिफिशियल इंटेलिजेंस। हम देख ले लियो, अभी याद आ गलो हमरा। बनवे तू ज्यादा इंटेलिजेंट है, बड़का ब्रिलियंट के तू बन रहा है चाचा जी, हम समझ रही है। तू दीवार के कान होते हम सुन लिए, पीछे दीवार लौक रहा है। हाँ दीवार के कान होता हम सुने हैं। हाँ ये तू मोबाइल के कान होता है, पहला मरतबा सुन रहे हैं। ए भैया मोबाइल के कान भी होता है, वो आँख भी होता है। हाँ है ना, मुंह भी होता है, कभी कभी बोलता भी है। करबे डरामा। अरे कसम से भैया, ये भैया हम झूठ ना बोली थी। उल्लू उल्लू समझ आते रहे ना भैया, तू हमारे भैया उल्लू का समझ ना ना, हमरा लगी था कि हमरे बिलिया हमरे मियाँ हमरे चरा रहे हैं, तू हमरे पढ़ावल हमरे चरावी थे। भैया तोरा ना विश्वास है ना? हाँ अभी तू कुछ बोलो ना कि हमारे जूता फटल है, तोरा शाम के जूता देखे तो एकरा में। अच्छा तू कहवा ना कि हमरा भूख लगल बड़ी कस के, तोरा खाना देखे तो बढ़िया बढ़िया। अच्छा हम कहबे आम फलों का राजा है त तोरा बढ़िया मालदा आम, दुधिया मालदा आम देखे तो। अच्छा तू कच्चा आम डालबा ना एकरा में। हाँ। चाहे बतियाबा कच्चा आम के बारे में, तो तोरा अचार बना के देखे तो। इतना ही होशियार हो गेलो है मोबाइलवा। तो तोरा कहे के मतलब है कि आदमी नहीं काम करा है, फंक्शन नहीं एकदम आदमी वाला है कराए, एकदम पूरा एकदम आदमी नहीं काम करी थे। माने हमनी जे मन में सोचबे उ यहू सोच ले है। हाँ जे हमनी सोचबे ना उ ई सोच करके और तोरा आउ बड़का बढ़िया चीज सुधार के भी दिखाए तो, और 2-4 गो एक्स्ट्रा चीज भी दिखा देतो है ऐड करके। हाँ इतना काबिल है, बड़ी काबिल भी है, काबिलाट भी है। तो फोन फोन एरा काहे बोला है यार, आदमी ये घोषित काहे ना कर दे है? अब हमरा का पता। आई रहता है, ये तो बड़ा दिक्कत वाला चीज है, तो बड़ा खतरनाक चीज है, तो फोन छूने ना चाहिए, तो आदमी फोन कैसे करती यार? ना करते ना, जब जरूरत रहती तो ओकरे उतने हिसाब से चलाते फोनवा। तो तोरा कहे के ई मतलब है कि एकरा में जे सिस्टम बना दल के है। हाँ। आजकल जे टेक्नोलॉजी अइले है। हाँ। ओकर हिसाब से माने हमनी जे बोलबै जे ही उ देखाइते, बस हमनी जे सोचबै जे उ देखाइते, बस। हमनी गंदा खराब सोचबै गंदा खराब देखबै तो उ गंदे खराब देखाइते। हाँ हैं? हाँ त न कही कि भाभी देवर बूढ़ा साली जीजा कौची कौची दिखा रहा है, लेकिन हमनी तो उसे ना बोला ही ना सोचा ही तो कैसे दिखा रहे है। हमने मोबाइलवा काज में रखल रहा हो। हाँ। तो ग्रुपन में लइकवन सब ना कहा है कि रे बड़ी सुंदर सुंदर लड़की रहो ने। ता ना हमको दिखा रहा था कि 4 किलोमीटर पर बढ़िया बढ़िया महिलाएं हैं, उनसे जे मन में आता है बोलिए, कुछ नहीं बोलेंगी। तो कुछ बोले थे आप? मारवा जो हाँ हम बोलेंगे नहीं, वही लगता है। नहीं आप नहीं ऐसने आदमी है नहीं भैया, कैरेक्टर पे शक करता है तुम। नो ना नहीं, बिल्कुल। हाँ। करना भी नहीं चाहिए। अच्छा आदमी है भाई, सब हाँ, फालतू में नहीं बिल्कुल। रहते हैं। हाँ। तो हमको लक्षण देता है कि जैसे गीता में कृष्ण जी कहे थे ना हाँ। अर्जुन के हाँ। कि अपना मन के बस में रखो। बिल्कुल। मन जो है बड़ा चंचल है। हाँ। मन चाहे तो तुमको गड्ढा में गिरा देगा। हाँ। और वही मन के अगर सही दिशा में तुम मोड़ देगा तो तुमको हम तक ले आएगा, बिल्कुल एकदम सही भगवान बोल रहे तक हैं। ले आएगा। हाँ। मतलब मोबाइल में जो आर्टिफिशियल इंटेलिजेंस है, हाँ, एआई है, हाँ। तो इसके लिए अच्छा यूज के लिए अगर हम लोग मान लो कि कभी गीता के बात कर लिए, तो गीता की चीज दिखावेगा, कभी रामचरितमानस के बात कर तो लिए, रामचरितमानस के कभी दिखावेगा, रामायण गा दिए, तो रामायण के कभी दिखावेगा, हनुमान चालीसा गा दिए, हनुमान चालीसा दिखावेगा, कभी राम जी के बात के उनका लीला के वर्णन कर दिए, तो उनका पूरा लीला दिखा देगा आदि पुरुष छोड़ करके। हाँ, आदि पुरुष नहीं, हाँ। उसका थू थू थू। तो बड़ी बढ़िया चीज है। बिल्कुल, वो आपके मन के हिसाब से चलेगा, जैसा बढ़िया चीज सोचिएगा। ओ, इसका मतलब कि मन के काबू करेंगे तो एआई भी काबू में आ जाएगा। बिल्कुल, मन तो गानवा सही era में बैठ जाएगा जी। हाँ जी, कल वाली मन के बहकावे में नाया, मन राह भुलाए, भ्रम में डाले, तू इस मन का दास न बन, इस मन को अपना दास बना ले, तू इस मन का दास न बन, इस मन को अपना दास बना ले, इस एआई को अपना दास बना ले।